नाज़रीन, नवांखे कबी आम ख़बर ॾी जाम शुरू खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। अवांखे अपडेट कयो त फोती ड्राइवर गुलाम अली लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अवांखे ॿुधायूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। अवांखे अपडेट कयो त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। फोती ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश कणाए अस्पताल मुंतकिल कयो आहे। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। अवांखे अपडेट कयूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। अवांखे अपडेट कयूं जामशोरो मां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। फोती ड्राइवर गुलाम अली जो लाश पोस्टमार्टम लाइ सिविल अस्पताल पहुचायो वियो आहे। अवांखे इहो ॿुधायूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। अवांखे आम ख़बर ॾियूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। वधीक तफ़सीलनि लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे जामशोरो मां केटी न्यूज़ जो रिपोर्टर अज़ीम बारेजो। जी अज़ीम, तफ़सील ॾिजो। जी कादिर आपेल, बिल्कुल हैदराबाद सेंट्रल जेल जे बिल्कुल ही साम्हूं सिटी गेट वटि अणॼातल हथियारबंदनि सिंधु यूनिवर्सिटी जी पॉइंट बस ड्राइवर जेको आहे उन ते फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में बस ड्राइवर आहे गुलाम अली गन जेको उहो मौके ते मारिजी वियो आहे, जंहिंजो लाश जेको आहे हिन वक़्तु हैदराबाद पुलिस पहुचायो, सिविल अस्पताल हैदराबाद पहुचायो, जितां ज़रूरी कार्रवाई बैदि जेको लाश संदसि वारसनि हवाले कयो। इतला ते जेको आहे सिंधु यूनिवर्सिटीअ जा सभई मुलाज़िम जेको आहे वाक़े वारे हंधि पहुची विया, जिते उन्हनि मुलाज़िमनि तरफ़ां जेको आहे एहतिजाजी मुज़ाहिरो करे जेको धरणो हुयो, उन्हनि मुतालबो कयो आहे त कातिल जेके आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अॼु सुबुह सवेरे जेको आहे सिंधु यूनिवर्सिटीअ जो पॉइंट बस ड्राइवर जेको आहे गुलाम अली गन जीअं ई पॉइंट बस खणी जेको आहे सिटी गेट वटि मौजूदु हो त शागिर्दनि जो इंतज़ारु करे रहियो त अणॼातल ॿ मोटरसाइकिल सवार खेसि हथियारनि सां हमलो करे ॾिनो, जंहिंजे नतीजे में जेको आहे सिंधु यूनिवर्सिटी जो पॉइंट बस ड्राइवर जेको उहो मौके ते जेको उहो हिन वक़्तु मारिजी वियो। इतला ते सभई मुलाज़िम जेको आहिनि सिविल अस्पताल पहुची रहिया, ओछूगारियूं ॾेई रोई रहिया आहिनि, हिकिड़ो ई मुतालबो करे रहिया आहिनि त कातिल जेके आहिनि उहो गिरफ़्तार कयो। उन मौके ते जेको सेवा मुलाज़िमनि जी तनज़ीम में हुनजे सदर आहे मोहम्मद अली गांगरो, गुलाम मुस्तफ़ा चांडियो, गुलाम नबी भलाई ऐं ॿियनि जो चवणु त सिंधु यूनिवर्सिटीअ जो पॉइंट बस ड्राइवर जेको आहे उहो उनखे हथियारबंदनि क़त्ल करे फरार थिया, मगर हिन वक़्तु ताईं जेको आहे हैदराबाद पुलिस तोड़े मार्केट पुलिस जेकी आहे उहा जेकी आहे जवाबदार गिरफ़्तार करण में नाकाम न ई असांखे ॿुधाए रही आहे, न ई उन वाक़े वारे हंधि पहुती आहे। हिन वक़्तु जेको आहे मुलाज़िम जेके आहिनि सिंधु यूनिवर्सिटीअ में जेको वॾे अंग में जेको आहे गॾु थी एहतिजाजी करण लाइ वञनि पिया। हुननि मुलाज़िमनि तरफ़ां जेको आहे अॼु मुलाज़िम जे क़त्ल ख़िलाफ़ जेको आहे यूनिवर्सिटीअ में जेको आहे एहतिजाज जो ऐलान कयो ऐं बाइकाट जो ऐलान कयो। सोग में जेको अॼु यूनिवर्सिटी जेके उहा बंदि रहंदी। मुलाज़िम जेके आहिनि वॾे अंग में जेको सिविल अस्पताल पहुची लाश खणाए हिन वक़्तु सिंधु यूनिवर्सिटी आंदो पियो वञे। जी वॾी महिरबानी अपडेट करण लाइ अज़ीम बारेजो। अवांखे ख़बर ॾियूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। ख़बर अवांखे ॾियूं त फोती ड्राइवर गुलाम अली जो लाश पोस्टमार्टम लाइ सिविल अस्पताल पहुचायो वियो। सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे। इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो आहे। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। अवांखे अपडेट कयूं जामशोरो मां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। फोती ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। ख़बर अवांखे ॾिनी त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई आहे, जॾहिं त कातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो आहे। अवांखे आम ख़बर ॾियूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी बस पॉइंट जो
ड्राइवर मारिजी वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। ज़रूरी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। अव्हांखे ख़बर ॾियूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे। अव्हांखे ख़बर ॾियूं जामशोरो मां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश पोस्टमार्टम लाइ सिविल अस्पताल पहुचायो वियो आहे। ज़रूरी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। अव्हांखे इहो ॿुधायूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। ख़बर असां शेयर कयूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। ख़बर मूंखे ॾियूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। अव्हांखे अहम ख़बर ॾियूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। कातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो आहे। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। जल्द जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। अव्हांखे अपडेट कयूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि पॉइंट बस जो ड्राइवर मारे छॾियो आहे। हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। अव्हांखे अपडेट कयूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। पोइ ड्राइवर गुलाम अली जो लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। पुलिस चयो आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। जल्द जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। अव्हांखे अपडेट कयूं त सिंधु यूनिवर्सिटी जे ड्राइवरनि क़त्ल वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजनि तौर सेंट्रल जेल रोड ब्लॉक करे छॾियो आहे। कातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो आहे। अव्हांखे अपडेट कयूं जामशोरो खां त हैदराबाद सेंट्रल जेल वेझो फायरिंग में सिंधु यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जी पॉइंट बस जो ड्राइवर मारिजी वियो आहे। लाश अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे।